ये ठीक बा। महाराज जी मझले भैया के नाश्ता जल्दी से तैयार कर दी हैं। भौजी कहत रहली भैया जी के बाहर जाए के बा। अरे चंपा रानी, आज हम घर वाला खातिर ऐसन खाना बनावतानी, ऐसन खाना बनावतानी कि लोग अपन कंधा चटी है। कंधा कंधा? हम तो हाथ चाटत देखनी बानी। हम बतावतानी कंधा कैसे चाटल जाला। लोग जब हाथ चाटत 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 हेंजा पहुंच जाला, ओकरा बाद कंधो चाटे लगी। धन ऐसे थोड़ी ना होला। चली चली जल्दी करी। खाना तो चंपा, आज हम खाना बनावे वाला किताब देख के हैदराबादी बिरयानी बनावतानी। अरे तनी समय तो लगबे करी। ई नमक बाकी राउर रफ्तार देख के तो ई लागता कि भैया जी के भूखे पेट ही जाए का पड़ी। अरे चंपा रानी, पिछला 2 घंटा से हम हैदराबादी बिरयानी के पीछे पड़ल बानी। बस तैयार बा। नमक का चम्मच, आए 1 कप चीनी। बिरयानी में चीनी अब खड़ा खड़ा सोचब कि बनाई आ किताब में लिखल बा तो ठीके होई। चीनी कप, ये भइल 1 कप चीनी। अरे रे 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 महाराज जी, रउआ ई का करतानी? बिरयानी में चीनी? राम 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 राम। ए भौजी, और देखी ना किताबिया में लिखल बा कि 1 कप चीनी दीजिए, तो दे दिया। है? अरे माई रे माई, एमन हलवा में चीनी डाले खातिर लिखल बा, बिरयानी में ना। तो हमर बिरयानी हलवा कैसे बन गई भौजी? ऐसे कि तोहार पन्ना पलट गई और तोहार बिरयानी हलवा बन गई है। मंजली, लागत विजय बबुआ के फोन नहीं खे आइल। का दीदी? भौजी, तू लोग यही जा बाड़ू लोग। अच्छा भाई, अच्छा सुना, अब जल्दी से तैयार हो जा, खरीदारी करे जाए के बाद। छठ आ दिवाली के साथे साथ रमा के बियाह के खरीदारी अब यही से शुरू करे के पड़ी। बाकी माँ जी, हम ना जा सकीला कहाँ से कि डॉक्टराइन साहिबा हमरा के मना केले बानी। अरे ना ना दुल्हन, तू आराम करा, हम रमा बड़की दुल्हन के लेके जाता नहीं। बाकी माँ जी, मंजली के पसंद ना पसंद हमने के कैसे पता चली? दीदी, रमा बबनी जे पसंद करी है वो हमरा के पसंद हो जाई। बाकी भौजी, हम ना जा पाए। माई हमरा खातिर जे ले आई वो हमरा के पसंद हो जाई। ठकुराइन, एक बात तो हम भुलाइए गेनी। वो दिन मास्टर जी आयल रहलन, कहलन कि तनुजा के बियाह तय हो गई बा। अच्छा, सोचतानी कि जब ई लोग खातिर कपड़ा और जेवर खरीदाइए रहल बा तो ओकरो खातिर कुछ कपड़ा जेवर खरीद ली, वो बेचारी के बियाह में काम आ जाए। ठीक बा। माँ जी, कहे के तना चाही, लेकिन बाबूजी तनुजिया के कुछ ज्यादा ही सर पे चढ़ा ले बारन। अरे घर के नौकरानी में और बेटी में फर्क होला। हाँ माँ जी, कुछ दिन बादू हमनी के बराबरी करे लागी, तब मालिक का नौकर में का फर्क रह जाई। डराए के कोने जरूरत नहीं की भौजी। हम तनुजा के बहुत अच्छा तरह से जानी नी, वो अपन दायरा कब्बो पार ना करी। हाँ बेटी, तनुजा अच्छा खानदान के लड़की बिया, आ हमनी पे ओकर बड़ा एहसान बा। माँ जी, जितना पैसा वो आइट ले बिया ना बाबूजी से, हमरा तो लगता ओकर खानदानी पैसा है। छी छी, वो लड़की गरीब बिया, अब मजबूरी में काम कर रहल बिया। हाँ, लेकिन एगो बात बा ओकरा में, वो लड़की खुददार बाड़ी। यही से दुल्हन कब्बो ओकरा सामने ऐसन बात जिन करिया। अब चला दुल्हन, जल्दी से तैयार हो जा।
से पास हो गई बड़ा। हाँ दीदी, सब तो मेहनत और आशीर्वाद के फल बा। आज हम बहुत खुश बनी भाई। तू बहुत मन लगा के पढ़िया, बहुत बड़का आदमी बने के बाद तोहरा के देखा। जब हम घरे आम ना तो तोहरा एक घड़ी खरीद के ले आम। हाँ सच्ची दीदी। हाँ अच्छा सुना, बाबूजी अब बुआ के प्रणाम कहिया, अब मंजली छुटकी के प्यार। ठीक बा, प्रणाम दीदी। खुश रह। अरे चंपा जल्दी है ना, तू जाके 1 किलो लड्डू लेके आओ। हमारा भाई बहुत अच्छा नंबर से पास हो गइल बा। माँ जी, माँ जी। के हा? बाबूजी हम तनुजा। अरे आवा आवा, ये कहा? बाबूजी रउआ माँ जी के आशीर्वाद से हमार भाई बहुत अच्छा मार्क्स से पास हो गइल बा। अरे अच्छा, ये तो बड़ा खुशी के बात बा। माँ जी कहाँ बड़ी? माँ जी गइल बाड़ी रामा बेटी के बियाह खातिर खरीदारी करे। बाबूजी ये मिठाई रउआ लोगन खातिर। ये मिठाई देख के तो बड़ा मन करता खाए के, बाकी डॉक्टर ने मना कर दिले बा। तो रहे दी बाबूजी, काहे कि हम नहीं चाहत कि और तबीयत खराब हो जाए। अरे छोड़ा बेटी, डॉक्टर के तक कामे बा कि सबके मन में डर पैदा करके अपन डॉक्टरी के दुकान चलावत रहे। हाँ एगो लड्डू खैले बिना आज हम ना मान। ना ना बाबूजी छोड़ दी, न तो और तबीयत खराब हो जाए। अरे भागत कहाँ बारू, आज एगो लड्डू खैले बिना हम ना मानब। हाँ ना बाबूजी, माँ जी के पता चली तब। अरे पता चल जाए तो का हुई, हम कह दे कि हम तो मना करत रहे, बाकी तनुजा बेटी जबरदस्ती हमार मुंह खोल के एगो लड्डू डाल दिला, तो हम का करते, खा ली दी। ठीक बाली, एगो खा ली, बाकी एगो से ज्यादा ना मिली। अच्छा अच्छा, ओ देखा एगो और लड्डू खा, नहीं तो पता कैसे चली इस शुद्ध घी के है ना। अब पता चला था कि विक्की बाबू में सब बचपना कहाँ से आयल बा। वो हमारा बेटा है ना। एगो और लड्डू खा। ना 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 ना। मछली भौजी, मछली भौजी ली लड्डू खाई। लड्डू? कौना खुशी में? तोहर बियाह तय हो गइल का? हमार बियाह तो रउआ लोगन ही कराई का, हम खुदे कर ली। ई लड्डू तो तनुजा दीदी भेजले बाड़ी। तनुजा? वो जमीन जायदाद लिखवा लेहलस का? ई रउआ का कहा तानी भौजी, हमरा समझ में तो कुछ नहीं खेआवल। ई लड्डू तो तनुजा दीदी के भाई के पास होए के खुशी में बा। ई अच्छा मौका बा, चला राजी आपन खुरापाती दिमाग के काम में लावा। अरे का भइल भौजी? कुछ ना। तोहरा तनुजा दीदी के इतना घमंड हो गइल कि वो खुद से लड्डू ना ला के दे सकेनी, तोहरा हाथ से भेज देनी। जा ले जा लड्डू, हम ना खाई। अगर वो खुद से ला के देनी तो ठीक बा, ना तो ले जाए लड्डू। ठीक बा भौजी। मछली भौजी, मछली भौजी। के हो? हम तनुजा ही भौजी। अब हमरा के माफ कर दी, आई लड्डू ले ली। हम बाथरूम में बानी, तू टेबल पे रख के चल जा, हम खा ले। जी अच्छा।
मछली मछली दीदी रहुआ शॉपिंग करके आ गई नहीं? हाँ, वो तो माँ जी गाड़ी से सामान निकालने लगी है तो हम भाग नहीं है। सब प्लान फिट बना मछली। हाँ चल तो शुरू हो जा। चलो चल रखा है। पढ़ाई हो रहा बस आ गई लू। हाँ हो गई खरीदारी। अच्छा महाराज जी, जी मलकिन। मिठाई के डब्बा फ्रिज में रखवा दी। जी मलकिन। और वहाँ से रहुआ खातिर ठंडा ठंडा पानी लेकर आओ। चंपा दोनों दुल्हन के बुला के लेके आ। अरे चुप हो जाओ मंजली, चुप हो जाओ। का भाई चुप हो जाओ। मंजली दुल्हन काहे रो बताड़ू? अरे बताइबो करबू का भइल? अरे मछली की हार चोरी हो गई माँ जी। हार चोरी हो गई? आज तक ई घर के एगो सामान ई ठोर से ऊ ठोर ना भइल और आज हार चोरी? मंजली दुल्हन ठीक से देखा, याद करा कहीं रख देले होकबू। हम कहाँ रखब माँ जी, हम तो अपना कमरा से बाहर भी ना निकले दी। आज सोचने की गहना गुड़िया निकाल के सोनार के दे बाकी का दुल्हन? बाकी जब घर में ऐरा गैरा लोग रहे लागी तो इहे हो कि माँ जी का कहल चाहताड़ू दुल्हन? इहे कि ई हार तनुजुआ चुरैले बिया। ई का कहताड़ू? हम कहत रहनी है ना दीदी कि माँ जी के हमरे बात पे विश्वास ना होए। हाँ हम ना मानब। का प्रमाण बा कि तनुजा ले ले बिया? चंपा से पूछ ली कि आज तनुजा हमरा कमरा में गए रहने की ना मिठाई देवे के बहाने। चंपा भौजी के बात सच बा? जी माँ जी, बाकी हम बस बस रहे दा माँ जी। अब वो लड़के के जल्दी से घर से निकाली ना तो तेरी सोच कि शादी ब्याह के दिन माँ बाहर के मेहमान लोग आके रहियन और कहीं फिर से ये सब हरकत हो गई तो का इज्जत रह जाई हमने लोग के। हमू यह चाहता नहीं माँ जी कि आज वही हरकत कैले बिया, कल भी वही हरकत करी। माई हमरा तो ये बुझाता कि तनुजा से कुछ कहे से पहले मजली भौजी के कमरा में एक बेर और ठीक से खोज लिहल जाओ। हाँ हाँ चली देख ली, हम तो 5 बार देख ले बानी, रहुआ चल के खोज ली। ठीक से सब हटा के देख। देखी माँ जी देखी देखी ऐ जाना बा हमार हाल। आई लाकर में भी देखी, आई आई देखी देखी कुल खोल देता नहीं, कुल कपड़ा गिरा देता नहीं। देखी तोहरा ठीक से याद बा ना कि वो हार तोहरे लगे रहल कि कहीं अपन भौजी लगे तो छोड़ के ना आ गईलू? ना माँ जी, वो हार हम अपने करेजा के लगे से भी ना दूर करें। काहे से वो हार हमरे मरल माए के रहल। मछली मत रो बेसी, बच्चा पे बुरा असर होला। दुल्हन चुप हो जा दुल्हन, हम तोहरा खातिर ओइसने हार बनवा देब। चुप हो जा। तो मिल जाए माँ जी, बाकी वो तो ना मिले, वो हमार माए के रहल। माँ जी अब तो रहुआ के तनुजा के कमरा में भी चेक करवाए के चाहिए। भौजी जब तक के प्रमाण न मिल जाए तब तक के केहू के चोर ना समझल जा सकेला। और एगो बात जाना तानी, जेका सामान चोरी होला नु वो चोर से भी ज्यादा पापी होला। काहे कि जे चोरी कैलस ह ओकर ते एके गो गुनाह होला, खाली चोरी के। बाकी जेका सामान चोरी हो जाला वो तो सबके गुनाहगार समझेला, बेगुनाहन के भी। यही से ओकर पाप चोर से ज्यादा होला। हमार जलता ना तो हमारी के समझ में आई। ठीक बा बबनी, बाकी एक फैसला नु माँ जी करिए। चंपा तनुजा के हॉल में बुलावा। बाकी मलकिनी चंपा माँ जी जे कहत रही नु सुना, ढेर क्वेश्चन मत करा, चल जा जैसे। बारे नाटक मंडली में रहू का मंजली दीदी। चल चल चल।
रहुआ हमरा के बोलौनी है का माँ जी? तनुजा हार के नहीं बा। जी हम समझनी ना। ज्यादा नाटक मत करा। आज जब तू हमरा कमरा में आयल रहलो तो हमार हर बिस्तर पे रहे की ना? तो जे गला के हर तू चोरी कैले बाड़ू उ निकाला। ना तब तोरा के पुलिस में भेज दे। भाभी ऐसा इल्जाम मत लगाई, ना तो भगवान माफ ना करियन रहुआ के। ए लेकी चुपचाप हार निकाल दो और एक घर से अभी निकल जा, ना तो तू जाने लू कि एक अंजाम हम का करब। माँ जी माँ जी माँ जी माँ जी अगर हमार काम पसंद नहीं के चाहे कोनो और कारण बा तो हमरा के निकाल दी माँ जी। बाकी इतना बड़ा इल्जाम हमरा पर मत लगाई। हम चोर नहीं की माँ जी, हम चोर नहीं की। हम गरीब जरूर बानी माँ जी, बहुत एहसान बराबर हमरा पर, हमरा परिवार पर। बाकी जान ली कि हम ही परिवार खातिर अपन जान भी दे सकीले। माँ जी हम चोर नहीं की माँ जी, हम चोरी ना कर सकीले माँ जी। ए लेकी चलो उठ निकल यहाँ से, निकल। माँ जी माँ जी रमा दीदी दुल्हन कोनो गलती तो ना कर रहल बाड़ू। अरे ना माँ जी, ऐसा लड़की के तो हम खूब समझीला। मैनेजर साहब। जी हजूर। सब कमरा खुलवा के साफ करवा ली, 1-2 दिन में मेहमान लोग गई हैं, समझनी। और सुना हो ये सब बर्तन और ओइजा भी बर्तन रखल बा, सब मंगवा के एक साइड में करवा ला। और मैनेजर साहब सुनी, ये सब गंदगी साफ करवा ली, बर्तन हटवा ली, तैयारी पूरा करवा ली, ठीक बा? जी ठीक बा।